अस्सलाम वालेकुम दोस्तों। फिर ये सब देखकर मैं कदमों को रोक नहीं पा रहा था। इसी वजह से मैं खुद को सुकून देता था। फिर एक रोज़ मेरे होश उड़ गए थे जब मैंने वो सब देखा था। मुझे अपनी आंखों पर यकीन ना आ रहा था। कभी नहीं सोच सकता था कि ज़ेबी आंटी भी ऐसी हरकत कर सकती है। इसी रोज़ मैंने जब देखा तो वो खुद को ही खुद सुकून दे रही थी। ये सब देखकर मुझे बहुत ज़्यादा हैरानी हो रही थी कि ज़ेबी आंटी अकेले ही ये सब कुछ कैसे कर लेती है। लेकिन ये सब करते साथ ही एक खुशी उनके चेहरे पर आ जाती थी। मैं जान गया कि ज़ेबी आंटी को आज़ादी ज़िंदगी की सही नहीं चल रही थी। इसीलिए ये देखकर मुझे बहुत अफसोस होता था कि काश मैं ज़ेबी आंटी की कुछ मदद कर सकता और इनको सुकून दे पाता। क्यों ना कि ये अब्बू का फ़र्ज़ था। फिर वो अपने फ़र्ज़ ही सही नहीं निभा रहे थे और ये मेरा काम ही था। और दोहरा ये बात भी सच थी कि ऐसे करने से मुझे भी सुकून हासिल होता। मगर ज़ेबी आंटी अकेले ही ये सारा सुकून ले रही थी। मुझे अपने अब्बू पर बहुत ज़्यादा गुस्सा आ रहा था कि उन्होंने इतना जल्दी मुझे ज़ेबी आंटी से दूर कर दिया था। मुझे इस वक्त 5 से 6 साल हो चुके थे कि मैं अब उनके साथ नहीं रहता था। मगर अब भी अक्सर ज़ेबी आंटी मुझे अपने पास बुला लेती थी। ज़ेबी आंटी जैसे ही रात को सोती तो मेरी आँख खुल जाती थी। अब्बू इस वक्त घर पर ना आते थे। मैं इसी बात का फ़ायदा उठा लेता था और उठकर मैं उन्हें देखता रहता था। मुझे इस तरह से इनके खूबसूरत चेहरे को देखकर बहुत सुकून हासिल होता था। इनकी खुशबू से मुझे इश्क हो गया था। अब्बू अक्सर ड्यूटी पर होते थे। रात में उठकर ज़ेबी आंटी के बेड पर चला जाता और उनके साथ ही सो जाता था। कभी कभी तो अब्बू सुबह 5 बजे ही घर वापस आते थे। लेकिन इनके वापस आने से पहले ही मैं उठकर अपने बिस्तर पर चला जाता। फिर एक रात मेरी आँख ही ना खुली और फिर इस रात में सो गया था तो अब्बू आ गए। मैं अपने बिस्तर पर जाना भूल गया था। अब्बू मुझे ज़ेबी आंटी के साथ देखकर बहुत ज़्यादा गुस्सा हुए और ज़ेबी आंटी को भी बहुत ज़्यादा डांटने लगे, जिस पर ज़ेबी आंटी भी चुप न रह पाई और चीख कर बोली कि बचपन से ही मैंने जमील को पाला है। वो कहने लगी कि जमील मेरा बेटा है, मैंने उसे पाला पोस कर बड़ा किया है। आप इस तरह से उसको डांट नहीं सकते। जमील मेरी औलाद की तरह है। फिर आप ही हैं कि इस छोटी सी बातों की वजह से गुस्सा हो रहे हैं। मगर अब्बू से ये बात बिल्कुल भी बर्दाश्त न हो पा रही थी। अब्बू ज़ेबी आंटी को सही से वक्त भी ना दे पा रहे थे। क्यों ना कि वो रात के टाइम नींद बिल्कुल भी नहीं लेती थी, जिस वजह से वो कमज़ोरी का शिकार हो रही थी और इनसे ज़ेबी आंटी का हक भी सही तरीके से अदा नहीं कर पा रहे थे। क्यों ना कि कभी कभी मुझे ऐसा लगता था कि कहीं अब्बू किसी और के चक्कर में थे। और जब ज़ेबी आंटी उनके पास बन सवर कर जाती तो वो बहाना बना देते थे, जिस वजह से ज़ेबी आंटी उनसे बहुत खफा होने लगी थी। अब तो मुझे भी यही लगता था कि ज़ेबी आंटी अब कोई और रास्ता तलाश कर रही थी ताकि वो अपनी सुकून मिटा सके। फिर दूसरी जानिब अब्बू भी ये सब महसूस कर रहे थे। अब्बू की इस बात पर बहुत ज़्यादा नागवार गुजर रही थी। क्यों ना कि ज़ेबी आंटी देखते ही मैं भी अब बहुत ही ज़्यादा नौजवान नज़र आता था। वो बहुत ज़्यादा खूबसूरत थी और अब्बू के इस तरह से दूर होने से वो मुरझा सी गई थी। अब्बू मुझसे बहुत खफा होने लगे थे, मगर मुझे अब्बू की कोई भी परवाह न थी कि वो मुझ पर गुस्सा करें या मुझे मारें। मैंने सोच लिया था कि मुझे क्या करना है। मैं अब जल्द से जल्द अपना मकसद हासिल करना चाहता था। मैं ज़ेबी आंटी को वो वक्त देना चाहता था। मैं जितना वक्त भी अम्मी के साथ रहता था, कभी भी हद पार ना की थी और अपना मकसद हासिल ना किया था। लेकिन अब मेरी ज़रूरत बहुत ज़्यादा बढ़ चुकी थी और मेरा गुजारा ऐसे बिल्कुल भी ना हो पा रहा था। क्यों ना कि ज़ेबी आंटी ने भी
مجھے اس بات کی کبھی بھی اجازت نہ دی تھی کہ میں ان کے اتنا قریب ہو جاؤں جس طرح سے ابو ان کے قریب ہو جاتا تھا۔ میں دھیرے سے ان کے پاس جاتا تو وہ بہت زیادہ گھبرا جاتی تھی۔ وہ جیسے ہی میرے ساتھ کرتی، مگر میں جب بھی ان کو چھوتا تو وہ گھبرا جاتی اور بہت ڈر جاتی، کیوں نہ کہ انہیں پتہ تھا اگر کبھی ابو کو اس بات کا پتہ لگ گیا تو ابو انہیں اور مجھے نہیں چھوڑیں گے۔ اسی ڈر کی وجہ سے وہ ڈرتی تھی، ورنہ وہ تو مجھ سے بہت زیادہ پیار کرتی تھی۔ میں جان گیا تھا کہ یہ وہ پیار نہیں ہے جو کسی بچے سے ہوتا ہے، اس پیار کا کچھ اور ہی مطلب ہے، کیوں نہ کہ اب وہ میری بہت زیادہ کلوز ہو رہی تھی اور بہانے بہانے سے مجھے اپنے پاس بلایا کرتی تھی۔ پھر اب میں بہت بڑا ہو گیا تھا، لیکن بچپن میں انہوں نے مجھے دیکھا تھا، شاید انہیں میں بہت زیادہ اچھا لگتا تھا، اسی وجہ سے ہم دونوں ہی ایک دوسرے کو بہت زیادہ پیار کرتے تھے، مگر کبھی بھی ہم نے کوئی حد پار نہ کی تھی۔ مگر میں نے جب سے انہیں واش روم میں وہ سب کرتے دیکھا تو تبھی سے میرا دل بھی مچلنے لگا تھا کہ میں بھی ان کے ساتھ وہ سب کچھ کروں، مگر میں ان کو یہ سب کہنے سے بہت ڈرتا تھا کہ کہیں وہ برا نہ منا جائے یا پھر مجھ پر غصہ نہ کریں۔ ابو کو اگر اس بات کا پتہ چلا تو وہ مجھے نہیں چھوڑیں گے۔ پھر میں نے سوچا کہ ابو کی غیر موجودگی میں جب وہ ڈیوٹی پر چلے جاتے ہیں تبھی میں اپنے کام کو سر انجام دوں گا اور زیبی آنٹی کو کسی طرح اس بات پر راضی کروں گا، کیوں نہ کہ ابو بھی ان کا حق ادا نہیں کر پاتے تھے، تو یہ حق ادا بھی اب مجھے ہی کرنا تھا۔ مجھے بھی اب ڈر لگتا تھا کہ اگر وہ اپنی طلب پوری کرنے کے لیے یہاں وہاں چلی گئی تو پھر میں کس کام کا رہوں گا۔ جب میں گھر پر موجود ہوں تو یہ کام بھی کر سکتا ہوں، کیوں نہ کہ انہوں نے بھی تو مجھے آخر پال پوس کر بڑا کیا تھا، اسی احسان کا بدلہ میں چکا سکتا ہوں۔ میں اب کوئی اور طریقہ نکالنا چاہتا تھا جس سے وہ میرے قریب ہو جائے۔ ایک دن میں نہانے جا رہا تھا، میں اپنا ٹاول لینا بھول گیا تھا۔ میں نے زور زور سے آنٹی کو آواز دینا شروع کر دیا، پھر وہ شاید کسی کام میں مصروف تھی، انہوں نے میری آواز نہیں سنی تھی، تو میں ایسے ہی اپنے کمرے میں ٹاول اٹھانے کے لیے آ گیا اور زیبی آنٹی بھی اس وقت اندر آ گئی تھی اور مجھے اس طرح دیکھ لیا جو میں چاہتا تھا۔ انہیں بھی میں اپنے سامنے دیکھ کر میرے چہرے پر ایک عجیب سی ہنسی آ گئی تھی کہ میرا مقصد اب پورا ہو چکا تھا۔ اس کہانی کی اگلی قسط سننے کے لیے پلیز ہمارے چینل کو سبسکرائب کریں۔ شکریہ۔